ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म अब तक 1,68,69,000 ले जादा नागरिक मन ल कोरोना ले बचाव के दूनों टीका लगाए जा चुके हे। दुरूग जिला म होए सड़क दुर्घटना म चार झिन मनखे मन के मउत होगे अउ प्रदेश म आज ले शिशु संरक्षण माह शुरू होगे। लइका मन ल विटामिन ए, आयरन अउ फोलिक एसिड सिरप बांटे जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म अब तक 1,68,69,000 ले जादा नागरिक मन ल कोरोना ले बचाव के दूनों टीका लगाए जा चुके हे। राज्य म टीकाकरण बर पात्र 18 साल ले जादा उमर के 82 प्रतिशत लोगन मन ल अउ 15 ले 18 साल के 43 प्रतिशत किशोर मन ल दूनों टीका लगा दे गे हे। इही बीच, प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग कमी आवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर 0.51 प्रतिशत ऊपर आ गे हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 110 नवा मामला आगू आइस। प्रदेश म आज ले शिशु संरक्षण माह शुरू होगे हे। 8 अप्रैल तक चलइया ए माह के दौरान 9 महीना ले लेके 5 साल तक के 26,40,000 लइका मन ला विटामिन ए के खुराक दे जाही। संगे संग 6 माह ले 5 साल तक के 28,30,000 लइका मन ला आयरन अउ फॉलिक एसिड सिरप घलो बांटे जाही। स्वास्थ्य विभाग ह जम्मो माता-पिता मन ले अपील करे हे कि ओमन अपन 6 माह ले 5 साल के लइका मन ला हफ्ता म दू बार आयरन सिरप अउ 9 महीना ले लेके 5 साल तक के लइका मन ला हर 6 माह के अंतराल म विटामिन ए के खुराक जरूर दिलवावय। यूक्रेन म फंसे भारतीय मन ल सुरक्षित लाए के अभियान ऑपरेशन गंगा के तहत 185 यात्री मन ल लेके विशेष विमान आज बिहनिया रोमानिया ले मुंबई पहुंचिस। एयर इंडिया एक्सप्रेस विमान ले रोमानिया के राजधानी बुखारेस्ट ले मुंबई आए ए लोगन मन म अधिकांश विद्यार्थी हवंय। उहें, इंडिगो के घलो एक विशेष यात्री विमान आज बिहनिया बुखारेस्ट ले 219 भारतीय मन ल लेके दिल्ली पहुंचिस। एती, राज्यपाल अनुसुईया उइके के पहल ऊपर जगदलपुर निवासी दीप्ति अउ निहाल समेत छत्तीसगढ़ के 70 ले जादा विद्यार्थी यूक्रेन ले सकुशल लहुट गे हें। बता दन कि यूक्रेन अउ रूस के बीच चलत तनाव ल देखत राज्यपाल अनुसुईया उइके ह छत्तीसगढ़ के विद्यार्थी मन के सकुशल वापसी बर विदेश मंत्री डॉक्टर एस जयशंकर ल पत्र लिखे रिहीन। दुरूग जिला म पाछू रात होए सड़क दुर्घटना म चार मनखे मन के मउत होगे। मोहन नगर थाना प्रभारी जितेंद्र वर्मा ह बताइन कि पाछू देर रात दुरूग ले तीन झिन युवक एक मोटरसाइकिल म सवार होके धमधा कोति जात रहिन। इही दौरान धमधा नाका रेलवे फ्लाईओवर म विपरीत दिशा ले आवत ट्रक ह ओमन के मोटरसाइकिल ल टक्कर मार दिस। भिड़ंत अतका जोरदार रिहिस कि ट्रक अउ मोटरसाइकिल सवार युवक फ्लाईओवर ले नीचे गिर गिन। ट्रक करीबन 15 ले 20 मीटर तक रेलिंग ल तोड़त फ्लाईओवर के नीचे खड़े पिकअप वाहन ऊपर जा गिरिस। ए हादसा म मोटरसाइकिल सवार तीन झिन युवक अउ ट्रक चालक के मौकाच म मउत होगे। मोटरसाइकिल सवार तीनों युवक दुरूग के तकियापारा निवासी बताए जात हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए हादसा म चार मनखे मन के मउत ऊपर दुख जतावत ओमन के परिजन के प्रति संवेदना प्रकट करिन हे। ओती, जांजगीर-चांपा जिला के पंतोरा करा अज्ञात वाहन के चपेट म आए ले एक पुलिस आरक्षक सहदेव निर्मलकर के मउत होगे। ओमन पंतोरा उप थाना म पदस्थ रिहीन। दुरूग जिला के अमलेश्वर थाना क्षेत्र म रायपुर के पत्रकार धीरेन्द्र गिरी गोस्वामी ले मारपीट के मामला म पुलिस ह उत्तर पाटन क्षेत्र के जिला पंचायत सदस्य मोनू साहू ल गिरफ्तार कर ले हे। मिले जानकारी अनुसार, अमलेश्वर स्थित एक कॉलोनी म कोनो बात ल लेके जिला पंचायत सदस्य अउ ओखर साथी मन पत्रकार ऊपर हमला कर दीन। ए घटना के निंदा करत रायपुर ले कतकोन पत्रकार अमलेश्वर थाना पहुंचिन, जेखर बाद पुलिस ह आरोपी जिला पंचायत सदस्य ऊपर मामला दर्ज करके ओला गिरफ्तार कर लीस। भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय सह संगठन मंत्री शिव प्रकाश अउ राष्ट्रीय महामंत्री अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह छत्तीसगढ़ के 2 दिन के प्रवास म आज रायपुर पहुंचिन। रायपुर विमानतल म पत्रकार मन ले चर्चा करत डी पुरंदेश्वरी ह किहीन कि प्रदेश म जइसना पत्रकार मन ऊपर हमला होवत हे अउ बस्तर म पत्रकार मन के उत्पीड़न के मामला आगू आवत हे, ओकर बर भाजपा गंभीर हवय। ओमन किहीन कि अवइया बजट सत्र म भाजपा विधायक पत्रकार मन ले जुड़े मुद्दा समेत आने-आने विषय मन ल विधानसभा म उठाही। प्रदेश भाजपा ले मिले जानकारी अनुसार, काली 5 मार्च के सह संगठन मंत्री शिव प्रकाश अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी विधायक अउ सांसद मन के बइठका लीहीं। एखर बाद ओमन भाजपा कोर कमेटी के बइठका म घलो शामिल होहीं। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। जगदलपुर स्थित शहीद महेंद्र कर्मा विश्वविद्यालय म काली 5 मार्च के दीक्षांत समारोह के आयोजन करे जाही। ए विश्वविद्यालय के एह तीसरा दीक्षांत समारोह होही। कुलाधिपति अउ राज्यपाल अनुसुईया उइके समारोह के अध्यक्षता करही। दीक्षांत समारोह म 95 छात्र-छात्रा मन ल गोल्ड मेडल प्रदान करे जाही। आजादी के अमृत महोत्सव के तहत स्वास्थ्य विभाग डहार ले 7 मार्च ले सघन मिशन इंद्रधनुष अभियान के चौथा चरण चलाए जाही। ये अभियान 3 महीना तक एक-एक हफ्ता चलही। एखर तहत नियमित टीकाकरण ले छूटे 0 ले 2 साल तक के लइका अउ गर्भवती महतारी मन के जांच करके ओमन के टीकाकरण करे जाही। धमतरी के जिला टीकाकरण अधिकारी डॉक्टर जेपी दीवान ह बताइन कि जिला म 528 लइका अउ 177 गर्भवती महिला मन के टीकाकरण करे के लक्ष्य राखे गे हे। स्थानीय उप स्वास्थ्य केंद्र म सोमवार ले रविवार तक प्रतिदिन टीकाकरण करे जाही। मुख्य सचिव अमिताभ जैन ह काली मंत्रालय म इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय, कामधेनु विश्वविद्यालय, कृषि, पशुपालन अउ सहकारिता विभाग के वरिष्ठ अधिकारी मन के बैठका लीन। ए दौरान ओमन राज्य म खेती म गौमूत्र के वैज्ञानिक अउ व्यवस्थित उपयोग बर कार्य योजना तियार करे बर किहीन। ओमन किहीन कि खेती म जैविक खाद अउ गौमूत्र के उपयोग ल बढ़ावा दे जाए। मुख्य सचिव ह किहीन कि राज्य के गौठान मन म उच्च क्वालिटी के जैविक खाद बनत हे, जेखर उपयोग किसान खेती म करत हे। ओमन राज्य म खेती किसानी म गौमूत्र के उपयोग बर कृषि वैज्ञानिक मन ल एकेडमिक रिसर्च के अपील करिन, जेखर ले एकर लाभ के बारे म तथ्यात्मक जानकारी आगू आही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं अउ 12वीं कक्षा के परीक्षा शुरू होगे। परीक्षा मन ल देखत मंडल डहार ले हेल्पलाइन नंबर 1800233436 जारी करे गे हे। एमा रायपुर के अलावा दूसर जिला मन के घलो परीक्षार्थी अउ पालक फोन करके अपन समस्या बतावत हे, जेखर विशेषज्ञ मन डहार ले समाधान करे जात हे। बछर 2025 तक प्रदेश ले टीबी मुक्त करे बर स्वास्थ्य विभाग डहार ले कतकोन कदम उठाए जात हे। क्षय नियंत्रण कार्यक्रम के राज्य नोडल अधिकारी डॉक्टर वाई के शर्मा ह बताइन कि प्रदेश म टीबी रोगी मन के पहचान बर डोर टू डोर अभियान चलाए जात हे। एखर तहत 2 करोड़ 63 लाख ले जादा लोगन मन के स्क्रीनिंग करे गे हे, जेमा ले 2300 व्यक्ति संक्रमित पाए गे हे। ओमन बताइन कि प्रदेश के जम्मो प्राथमिक अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अउ जिला अस्पताल मन म टीबी रोग के निशुल्क जांच, इलाज अउ दवई उपलब्ध हवय। ऊर्जा संरक्षण ल बढ़ावा दे के उद्देश्य ले केंद्रीय विद्युत मंत्रालय डहार ले राज्य अउ राष्ट्रीय स्तर म विद्यार्थी मन बर चित्रकारी अउ स्लोगन प्रतियोगिता के आयोजन करे जात हे। इही कड़ी म शिक्षा अउ क्रेडा विभाग के माध्यम ले धमतरी जिला के आने-आने स्कूल मन म चित्रकारी अउ स्लोगन प्रतियोगिता के आयोजन होइस। नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह किहीन कि छत्तीसगढ़ म स्वच्छता ल रोजगार ले जोड़े गे हे। एखर ले प्रदेश के शहर मन ल स्वच्छ बनाए म सफलता मिले हे। ओमन काली रायपुर म Social Enterprises for Garbage Free City National Conclave के समापन सत्र ल संबोधित करत रिहीन। भारत सरकार के आवास अउ नगरीय मामला के मंत्रालय डहार ले राखे गे ए कॉन्क्लेव म देश के 20 राज्य मन के प्रतिनिधि मन हिस्सा लीन। कार्यक्रम म डॉक्टर डहरिया ह स्वच्छता के क्षेत्र में अच्छा काम करइया स्वच्छता दीदी मन के सम्मान करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म अब तक 1 करोड़ 68 लाख 69 हजार ले जादा नागरिक मन ल कोरोना ले बचाव के दूनों टीका लगाया जा चुके हे। दुरूग जिला म होए सड़क दुर्घटना म चार झिन मनखे मन के मौत होगे अउ प्रदेश म आज ले शिशु संरक्षण माह शुरू होगे। लइका मन ल विटामिन ए, आयरन अउ फॉलिक एसिड सिरप बांटे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।